भोजपुरी भाषा के सौभाग्य बा कि भोजपुरी सिनेमा ओकरा कलाकारन खातिर सुर संग्राम लेके आयल बा, जौन कलाकार के माटी से उठा के मंच पर चढ़ावेला, फर्श से अर्श तक पहुँचावेला और ई मंच ओकरा सपना में हौसला के पंख लगा देवेला। आई आँखी में ऐसा सपना लेके एगो ऐसा कलाकार जे बिहार के बहादुर टीम में दावेदारी ठोके आ रहल बाड़ी, उनकर परफॉर्मेंस देखिए। प्रणाम, नमस्कार, हम किरण कश्यप और हम सिवान से बनारस में ऑडिशन देवे आयल रही हाँ सुर संग्राम के, और एजा हमार सिलेक्शन हो गया मेगा राउंड खातिर और हम बहुत ज़्यादा खुश बानी और हमरा ऐसा बुझा था कि हम बहुत अच्छा परफॉर्म कर ले रही हैं और ये सुर संग्राम से हम अपना पापा जी के और हमारे गांव के सपना जौन बा वो पूरा कर सके तानी। रवा सभी के हमार सादर प्रणाम। बिहार सिवान से बानी, चांदपुर गांव है हमार। चल स्वागत हो तोर गाँव। हम ता खिलत रहनी अम्मा जी के गोदिया, करी गईले तब ही बियाह रे विदेसिया, छहरे महीना कह के गईले काला कतवा, बीत गईले बरहो बरिस रे विदेसिया। अब ताला गल मोरा सुरहवा साल लोगवा नजर लगावेला कि अब हम कैसे चली डगरिया, लोगवा नजर लगावेला कि अब हम कैसे चली डगरिया, लोगवा नजर लगावेला। कि अब हम कैसे चली डगरिया, लोगवा नजर लगावेला कि अब हम कैसे रही नगरिया, लोगवा नजर लगावेला कि अब हम कैसे चली डगरिया, लोगवा नजर लगावेला। बहुत बहुत धन्यवाद। किरण जी, तू सिलेक्टे बाड़ू। थैंक यू सो मच सर। सर होल्ड पे तो नहीं रखेंगे फिर? आए? फिर दवा होल्ड पे तो ना रखेंगे। कुछ देर तो होल्ड पे रखब लेकिन थोड़ा सा हमके समय दी है और ओकरे बाद हमनी के रिजल्ट देहल जाई। बहुत अच्छा बाटे, खुश रह। बहुत बहुत धन्यवाद। कैसा रहा परफॉर्मेंस? बहुत अच्छा, धमाकेदार, जबरदस्त। और अब देखल जाई बाकी का रिजल्ट आई का ना आई जी, बाकी मुस्कुराहट बनौले रखे, ये हमेशा रही। ये हमेशा रही ना जी। बस तो वादा करें कि मुस्कुराहट हमेशा रहे के भी चाहिए और बाकी हम तो चाहें कि आप जरूर सिलेक्ट हो जाइए। थैंक यू। बारी बार बिहार के कैप्टन मनोज तिवारी जी के कि अब वो मंच पर पधारे और अपने साथे साथे चार गो धुरंधर के भी लेके पधारे जिनका कि वो ऑलरेडी मेडल पहिरा चुकल बाड़े। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। बैठ जा। अब देखा हमारे पास तो पहले से 4 लोग फाइनली सिलेक्टेड बा जी, और 5वां जो सिपाही जिकरा के हम अपने टीम में सेलेक्ट करतनी, वो लड़का बड़ा दुख में बा लेकिन फिर भी दुख में भी ओकर सुर बहुत अच्छा लागल। राहुल पांडे भाई के स्वागत
तोर बौरहावार माई तोरा बिन ये मेडल मनोज जी के शुभ हाथ से कैसे तोर बौरहावार हमार जो छठा जेकरा के हम चुने के मन करता वो बाड़े सिवान के कुमारी जूही। कुमारी जूही जी खातिर एक बार जोरदार ताली। कही दे सजनवा से लाके नाही छूटे रामा चाहे जिया जाए इनको पहना है, ये कौन है? कान्हा जी है तुम्हारे। हमेशा तोरे पास रहे ले। ठीक बा, कान्हा जी तो बहुत बड़ बड़े, उनका केमनी के माला पहनावे लायक नहीं जा, लेकिन अपने हाथ में ले रहा। बाहर आगे की यात्रा शुरू होती। हम जिनके चुनाव करतनी आगे वो भभुआ के अंजलि तिवारी। रहल अंजलि जी के मेडल। अंजलि आगे की यात्रा खातिर तो के बहुत बधाई। अब एक ही नाम लेवे के बाद एगो दिल्ली के लड़की जो सिवान के बिया किरण विजय के ओकरा में शामिल करना चाहता है। किरण जी खातिर एक बार जोरदार ताली। नजर लगावेला कि अब हम कैसे चली डगरिया लगवा खूब खुश रहा। अब तो हमरा खुशी भी बा और जेकरा जेकरा के आगे जाता थे ओकरा खातिर शुभकामना भी बा, और जे नहीं आगे जा पौलस ओकरा के शो में जरूर हमनी के छोड़त नहीं जा जी, लेकिन ओकरा से हमरा पर्सनली बहुत आशा बाटे। आप लोगन के आगे हम जरूर देखल चाहब, छोटा सा कमी ओके आगे बढ़ई है जा। और अब ये हमार बाड़ासन बिहार के पास, ये हमार टीम जी झारखंड के और यूपी के दोनों लोगन के खूब अच्छा से लड़ा। आओ जय बिहार।